हाँ, तो वार होगी शामनी नै। तू के करै याड़ै? न्यार गेरै है। छानी छुनी गेर दी? और के? तन्नै क्यां तै गेरे है न्यार? अर किसनै कही थी तेरे तै गेरवाण की? काम तो करना ही था बेबे, घरां पड़े पड़े के काम चल जाएगा? इस बात का तो मन्नै बेरा ही है, काम तो करणा ही सै। वो सिर में दर्द हो रहा था माड़ा हा, गोली लेके नै लोट गी, आँख खुली है। फिर के हो गया तो? थोड़ी देर और सूती रह, अर बता दे, चाय बणा के दे द्यूं तन्नै। ना चंपा, माँ नै बेरा पटैगा ना तू घेर म्ह आई है, तन्नै डांगरां की छानी छुन्नी का करया है, मन्नै छो म्ह आवैगी, तन्नै अपणा ध्यान राखणा चाहिए। बेबे, किसी बात करै है, न्यू कह्या करां काम करदे रहणा चाहिए। सारी बातां का ज्ञान है मन्नै, इतनी अनजाण कोनी मैं। काम करण की तो काहली कोनी, पर तू माँ बणन आली है, तन्नै अपणा ध्यान राखणा चाहिए। बेबे, वाए तो बात बताण लाग रही हूँ, जितना हाड पैर चालते रहेंगे ने, इतना ही सोरा बाळक होवेगा। अच्छा। और के? इस बात का तो देख इतना ज्ञान कोनी मन्नै। ज्ञान तो मन्नै भी कोनी, मेरी भाभी बताया करै मन्नै। क्यों, दो बाळक हो लिए उसके, नी मन्नै कड़ै तै ज्ञान आवै था। तू भी बात सही कहै, पर माँ सारी हाण न्यू कहे जा ना, आराम करया कर, आराम करया कर। मैं तो ज्यां मारे कहूँ हूँ, ये जै माँ नै न्यू बेरा पट्या ना, घेर म्ह आके नै डांगरां का काम चंपा नै करया है, नरी ताती होगी। कोई बात नहीं, मैं आपे संभाल लूंगी, मैं कह दूंगी माँ नै, किसे नै कोनी भेजी, मैं अपनी मर्जी तै आई हूँ। तू टेंशन ना लिया कर बस। अच्छा, तो एक काम कर, आज ना चौदस है, बाबा छोटूनाथ पै दीवा भी ला आवांगे अर हवेली भी बाट आवांगे। तेरा वो नया सूट नहीं सिम्या था, वो पहर ले। ठीक सै बेबे, उरै आळा तो सारा काम कर दिया मन्नै। चल मंदिर में चाल आवांगे, दीवा लगा आवांगे, आगे धार काढ ल्यांगे। धार तो मैं आपे काढ लूंगी, तू आके ना आराम कर लिए बस। ठीक सै, तो के बस इस तरह ही कर लूंगी मैं तो। क्यां की प्लानिंग कर रही हो? माँ, प्लानिंग के हो थी? मंदिर में जाण की के हो थी? उड़ै जा आवांगे। अर हवेली भी बाट आवांगे माँ। बस रहण दे, मैं आप चली जाऊंगी। मन्नै भी बेरा सै, कड़ै धोक लागेगी अर कित लगवाणी सै। माँ। तेरी तो छोळी पड़ जा ना, वा भी न्याऊ सै। माँ, क्यों सारी हाण गेल्यां पड़ी रह्या करै? कोई बात नहीं, या चली जाएगी। कोनी पड़ती बेटी मैं, या तो चाहवै न्यू सै, अक इस घर में वारिस ना आवै, ना इस घर की नामना चालै, ना कोई चिराग की आवाज सुणै रोते की। तो माँ, मैं क्यों चाहूंगी इसा? किसी बात करण लाग रही है? मेरै तो बहुत खुशी है, चंपा माँ बणेगी, काल नै मन्नै भी कोई ताई ताई कहवेगा। अपणे दिनां नै सुथरी ढाळ काट ले, ना तेरी जोहड़ कै ऊपर चैन घलवा दूंगी, बणवा दूंगी ताई। क्यां तै भी माँ, अर तू ताई ताई के कहवै, बड्डी माँ बणेगी या। बेटी, तन्नै कोनी बेरा, माँ शब्द इस पै ना जचता, अर ना इसकै सुख लिख्या यो। क्यां तै भी माँ? क्यां तै भी माँ का के मतलब? तू चल, जितना कहा ना उतना करया कर। माँ, ये कोई बात अपणे हाथ में थोड़ी है, मालिक की देन होया करै। बेरा नी पाछले जन्मां में कौन से बुरे करे थे मन्नै, इसे इसे बोल बोल के नै चली जावै माँ। मेरे भीतरले में के बीतती होगी। न्यू कह्या करै, एक लुगाई के दुख नै एक लुगाई ए समझा करै। मेरा दुख समझण आळा कोई भी कोनी। एक पाणी का गिलास प्या दे। के बात भाई, तेरे कट रहे सैं के? तैं खड़े होके पी ले। ले। आए बेबे, चौदस पै चालणा सै। फिर हवेली बाट आवां, नहा धो ले इतणे। माँ, फिर आ गया था, पाणी मांगण लग गया, देणा तो पड़ेगा। तो ये तो इब थोड़ी देर में इनको दे, रोटी घाल दे, इब रोटी घालण लाग जाइए। ओह, आए माँ, पाणी नै तो पी लेण दिया करै, घेटुआ मटक गया था, मर गया होंदा मैं तो। के बात भाई, इसा घेटुआ जमा ए छोटा सा ले रहे हैं। अरे या जमा ए टूटे हाथ आळी सै, पाइया पाणी ले आई सै। बता, एड्डा बड़ा राक्षस नै 2 किलो पाणी तो चाहिए टेम का। छोड़, ले पी ले। और खड़े हो ले, जा नहा ले। ठीक सै भी माँ। तो ये बात तो हल ना ले। चलेगा? मैं क्या करूँगा, तीन जणी तम जाओगी, सारे चालां इबे। तीन कौन है? क्यों भाभी? हम जावां दोनों। मैं तो कहूँ उसती भी ले चाल माँ, ले जाती है कोनी। हो री सै, वा निर्भाग सै किते ले जाण जोगी। माँ, निर्भाग क्यों है? सारी हाण क्यों गेल्यां पड़ी रह्या करै उसकै? तेरे ते जितना कहा जा ना चंपा, उतना ही करया कर, फालतू नहीं। देख भी माँ, सारी हाण तू उसनै कहे जानी, अच्छा तो लागदा कोनी, बाकी तेरी मर्जी। माँ, तेरी या नीति बिल्कुल गलत सै। तू या दो बात करे है ना, घणी लेके बैठण की हो या। या दो बात कोनी भाई। या नहीं आई थी ना जब तक, तो तू उसनै भाभी नै सब क्यां गेल रख्या करदी। अरे माँ, एक बात बता, वा के राजी कोनी उसकै बाळक ना होवै, वा भी न्यू ए चाहवै है। 10 साल हो गए, इब ती तो उसका भूंड तै ही होया कोनी, अर ना आगे उम्मीद। के आस राखूं बेबे उसतै मैं? देख माँ, फेर घुमा फिरा के वे बात करण लाग जे तू, कदे तो शुभ बोल लिया कर। शुभ की बात या है सै, शुभ देरी में टेम नहीं लगाया करै। जाके हड्डा पाणी गेर ले अर तैयार हो ले। ये दादी मनफुल्ली का है, 55 साल की हुई नै जिद होया था। यो म्हारा काका म्हारे तै भी छोटा है, बोली भी। भाई, वा दादी फुल्ली थी, या अपणा वा कोनी, समझ गया? माँ, न्यू कह्या करै, बुढ़ापे में भी औलाद दे दे मालिक। मैं कहूँ, मेरे ते ज्ञान ना बांटो थामी, सिर पै धोळे नुए ना रे मेरे। ए माँ, ठीक। तो रहने दे, फिर यहाँ पे चली जाएंगी, तू क्या खातर चौधर के फार्म भरे है? के बेरा किसी धोखे मरवा के ल्याओगी, मन्ने उसकी तै के। क्या किसी धोखे मरवा के ल्याओगी? बाबा के गुड़ के डले मार के आओगी? भाई, म्हारे बीच में ना बोलेगा तो बेहतर रहेगा। मन्ने ये छेतर तो अच्छे कोना लगदे माँ। तो ठीक है, तेरे लिए छेतर भी मन्ने अच्छे को लगदे, घणा भाभी की मेर मना टूटा है। यार रोज की कलह है ना। मुश्किल का दिन दिया है यो। दे लिया दिन यो, यो रोज नु टा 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 रहोगी ना, किमी कोनी आओ दिन। क्या तो रहोगी टा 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 टा? और रख ला री तू। अच्छा, अरे मैं तो मनहूस तै बचाऊं और सूं, परछावा ना घेरे। हाँ। उल्टे की में और ना कहानी हो जा। डट जा ज्योत्सी, तू डट जा माँ। डट रही सूं मैं, मेरे में बोली चाली ना मारे। इस ज्योत्सी तै और जोड़ है तू। और तन्ने ही पाले। बासी बाजरे टिकड़े खुआया कर दी। ये बातां न मारे है। अच्छा, वो गुड़ और ल्या के दे मन्ने। 5.25 किलो गुड़ की भेली बटेगी। अब मैं कौन आ रहा? पीसे दे तू मन्ने। क्या के रुपये? मेरा बाबू को ले ले, मैं कित आड़े बैंक में लग रहा हूँ? गंजा माथा के करेगा इसमें? हो, कर ले न पर न। नीचे तो या लटका रखी है कि तय करण लाग रही है। तय करा है कि इसने तन्ने सुनवा रखी है मेरे ती बात। मन्ने सुनवा रखी है? ब्याह ना 3 साल होए थे ना, जब लागी थी तेरी माँ कोसण। अर जब की रोऊं, ब्याह कर ले दूसरा, ब्याह कर ले दूसरा। पर ना, सारे बिघन के बीज तन्ने बो रखे हैं। ये भी विदेश में ना की सुना के गई है मन्ने घेर में। यार, तू उन बातां ने सुनाई क्यों है जिनका कोई देणा ही नहीं है? तो बैरी करवा दे मन्ने, कान के पर्दे कटवा दे मेरे, सुने क्यों है? बस आगे पाछे औलाद, औलाद, औलाद। नू कोनी कहता तू, सुनावे क्यों है वा? वा समझा ले ना तू तेरी माँ ने। यार, उनने के समझाऊं मैं? एक बात बता दे, उनने तो रट पकड़ रखी है। तन्ने के लागे मन्ने कही कोनी उनका आगे? सब ने रट पकड़ रखी है। तेरी माँ ने नू कहण की, अक बांझ सै या, 10 साल हो गए इसके ब्याह ने, 10 साल हो गए इसके ब्याह ने, कलमुही है या, इसके हाथ तो कोई काम हो गया तो वो खराब होवेगा, मंदिर में भी ना जाण दी मैं। यार, यो आच्छी ठीक सै। ब्याधि आके खड़ी होगी। एक बात बता दे। मेरी बात पूरी कोनी हुई है, तन्ने रट पकड़ रखी है, अक मैं न्यू ही रहूंगा, मैं ब्याह कोनी करूं। हाँ, तो कोनी करूं मैं। हाँ, तो सब ने अपनी अपनी रट पकड़ रखी है ना, मेरे बारे में तो कोई सोचता ही कोनी। तू मन्ने नू बता दे, दूसरी ले आया, फिर नहीं होए बालक, फिर कट जाएगी बड़ुआ, फिर तीसरा ब्याह करवा ली। तो कम से कम तेरी माँ मन्ने तो कहण जोगी ना होगी, उसका तो मुंह बंद होवेगा। मन्ने नू लागे है, मन्ने मरणा पड़ेगा, जद ये सारी ब्याधि खत्म हो जाएगी। बोलणिया का मुंह कोन पकड़या जावे, उनकी आदत हो रही है। तू क्यों मरे है? मैं ही मर जांगी। सारा रोला तो मन्ने लेके हो रहा है। यार। मेरे ते कोई गोली गाली ल्या के दे दे तू। अरे ना, बालकां आली बात नहीं करया करदे। ये दुनिया का बेरा कोनी किसा दस्तूर है यार। कोई तो औलाद खातर रोवे है और कोई औलाद है यां तो रोवे है। तो तेरी माँ ने तो औलाद चाहिए। एक बात बता, महाभारत देख्योड़ी है? गांधारी का क्या पुत्र थे? 100। 100 थे। आखिरी वाला दिन एक भी कोन था। तो मरे नहीं सारे। महाभारत करवाई उनने और इतना बड़ा कांड करवा दिया, सारे और मलियामेट हो गया पूरा। कोई आगली पाछली कोनी देखता, सबने तुरत का लिप्या दिखे है, ठीक सै। उसने नू दिखण लाग रहा है, मेरे ब्याह ने 10 साल हो गए, मैं माँ बनी कोनी। और चंपा ने ईब आई थी, 4 महीने ब्याह ने होए हैं और वा पेट तै है, या चीज दिखे है बस। यार, वे उनके कर्म है, आपां ने के बेरा के बुरे कर्म कर रखे हो, साले वे आगे गड़ रहे हैं। तो 10 साल हो गए, उसे की सजा भुगतण लाग रही हूँ के मैं? तो मैं कोन भुगतण लाग रहा के? तू एकली दुखी है। तू तो धक्का भुगता है, कर लेता दूसरा ब्याह, कमी मेरे में है, तेरे में थोड़ी है। ठीक सै यार, तू देख सर में दर्द ना करे, देख मैं बाहर तो आया हूँ, आंदे फिर तेरी ये रामायण चालू होगी। मतलब या ने, मैं तेरे आगे भी कुछ नहीं कह सकती, मैं तेरी माँ के सामने भी नहीं बोल सकती, तो मैं बोलूं किसके सामने? मन्ने नू तो बता दे। अरे मैं तो तेरे गैल होऊंगा, तू मन्ने देख के राजी रह ले यार। लाग रहा कहण, मेरा सिर दुखे है, मतलब मैं तेरे आगे भी रोण की कोनी। अरे यार रीना, रोया तो वो इंसान करे जिसका आगे पाछे कुछ ना हो। तेरे खातर मैं पूरा जिंदा जागदा खड़्या, तन्ने दिखदा कोनी के मैं तेरे खातर सब तै लड़न नै तैयार रहा। और आण दे बाबू ने, मैं करूंगा बात। इन्हें जमा हद कर दी माँ ने। तू रहण दे, इब तू बाबू ने कहेगा, बाबू माँ ने कहेगा, और फिर माँ मेरे ती कहेगी, अक बहू ने सिखा दिया होगा छोरा, तू तो चला जाएगा ड्यूटी पे, पूरे दिन भुगतनी तो मन्ने पड़े ना वहाँ। फिर मेरा गया रामायण गाण का फायदा के होया, जब तू मन्ने किसी ने कहने नहीं देंदी? तो रामायण तो जा तै गाऊं ना, मेरा भीतरला भर रहा है, रो के ना किमे भड़ास लिकड़ जागी, हल्कापन फील करूंगी। देख, रोण तै किसी चीज का समाधान नहीं होया करता। अर ना रोए तै बालक होंदे, अर जो होंदे हो तो ले मैं पूरा किलकी मार मार रो लूंगा यार। तो मैं के करूं, मन्ने तो बता। मेरी के गलती है इसमें? यार, जिंदगी जद आपां ने काटणी है, तो उन चीजां खातर क्यों रोण लाग रही है, जो मतलब एक भगवान की देन है यार, वो आपां के कर सकां उसमें? भगवान के मंदिर में जावे तड़के सांझ तेरी माँ, ओड़ै हाथ जोड़ के आवे रे, वा उड़ै जाए पाछे किमे ना नहीं, के फायदा? ओड़ै तो भगवान ने मनांदी हांडै है, उरै तेरा जी दुखी करे, सुण लेगा भगवान? देख, मैं तन्ने इतना कहण लग रहा हूँ, मेरी तो सुण ले यार। ओए, रो ना, चुप हो पहला, मान्या कर। ठीक सै, हो रही हूँ चुप मैं। हाँ, ठीक है, तो कर ले तेरी तै आराम तै, घणा नहीं सोच्या करदे इन चीजां के बारे में। किमे ल्याणा के खाण का? रांड ने तो हाथ लाणा नहीं, मैं किते बाहर भीतर बिक जाऊं तो यो चून रह जे है, अर चून पीसण लाग जाऊं तो बाहर भीतर के काम रह जे हैं। मेरा ला दी जुम्मा यो चून पीसणा अर यो धार काढणी, ये दोनों काम इसे हैं, आदमी ने जमा बांध के बैठा दे हैं। ये चाकी के नीचे बड़्या रह गया बाबू। प्रदीप, क्या हो गया बेटा? तू या नू भी देख लिया कर घर में के महाभारत छिड़ रही है। घरां तो ठीक थे बेटा, इब चून्ने पीसण आया हूँ मैं। मन्ने तो नू लागे बाबू, तू घर तै बाहर ही बाहर रह है। मेरी तो मजबूरी सै, मैं बाहर नौकरी करूँ हूँ, तू तो घर ने रह ले कम तै कम। बेटा, तू तेरी माँ ने सिखा के भेज्या है के? वो रांड ने तो मेरे दो काम चून के अर धार डोकी के इसे लाए रखे हैं, अड़ै बंध्या बैठा रहूं हूँ। बस, इन्हें चीजां में उलझ के रहियो, घर बार की नू ना सोचियो। आखिरी में है ना, ऐसा काम हो जाएगा, फिर नू कहोगा, बेटा तन्ने या के करी? तो के गया इसा? हो तो यो गया, रीना ने उठदे, बैठदे, लिकड़दे, बड़दे, मतलब एक के चीज का ताना, या तो बांझ सै, इसके बाळक कोनी होंदे। के बात या ऊपर तै लिखवा के आ रही है? अक या जाम के राजी कोनी। कौण नू चाहवै है, अक मैं माँ ना बणूं, अक मैं बाबू ना बणूं? बेटा, या रांड बुढ़ापा पे है ना, मेरा हाड तुड़वावैगी। अब फिर तम नू कहोगे, बाबू यो के कर दिया? बाबू, हाथ ठाणा जरूरी कोनी होया करता, प्यार तै भी समझाणा होया करे है। अर फिर मैं है ना, इसने ले जाऊंगा मेरे गेल्लै, फिर नू कहा, छोरा रो बहू का गुलाम हो रहा है। बेटा, लातां के भूत बातां तै कोनी मान्या करे। अर फिर तू बहू ने गेल्लै ले जाएगा ने, ओड़ै तेरे इतना ही खर्चा हो जाएगा बेटा। कोई बात कोनी बाबू, मैं तो ओवर टाइम कर लूंगा, लेकिन दोबारा मैं या चीज नहीं बर्दाश्त करूंगा। वा ओड़ै भीतर बैठी बैठी रोण लाग रही है, के बात, उसका जी कोनी? बेटा, जी भी है, और ये बाळक होणे, और ये बात तो बेटा सारी कुदरत की है, हैं? अपणे के हाथ में बात सै या तो की? या बात तन्ने समझ में आवै है, मन्ने समझ में आवै है, मेरी माँ के समझ में क्यों कोनी आंदी? बेटा, उसके तो मन्ने या आणी पड़ेगी समझ में, थारे पे कोनी आवे। देख बाबू, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, किम्मे कर, कुकरे समझा, मेरी माँ ने समझा दे बस। ठीक सै बेटा, तेरी माँ का गंडा कर दूंगा मैं, तू चाल इतणे घर। हाँ। देख रांड बहू के पंजे कोन लागण देंदी, देवता बरगी बहू रही, किम्मे कमी नहीं बहू में, मैं देखूंगा। चाल बुढ़ेड़। ओहो, आज तो मजा सा आ रहा जमा मीठा पाणी। नींबू भी थोड़ा पड़्या। रो रांड। मारण का कौन सा तरीका था? तरीका? तरीका भी मन्ने पूछे है? क्यों? मन्ने क्या करया है? मेरी बहू ने तो सुक्के टूक, और तू मीठे पाणी कर कर पीवे है। के बात है, मैं मीठा पाणी तै भी गई। हाँ, गई तू। और तेरी बहू सुक्के टूके खाण जोगी है? कोनी खावे तो, घी चूरमा खावेगी। तो फिर खुआ ले ना। हाँ, खुआऊंगा। लखण करा के कह तू? बांझ। हाँ, सै बांझ। ये भी कहूँ या बात तो। रमाल, ये तो कुदरत की देन सै। या कुदरत की देन कोनी, या इसका हाथ में है और या चाहंदी कोनी अक इस घर का वंश बेल चालै। रे रांड, डट जा तू। मेरी डोग्या गेल खाल तारणी पड़ेगी मन्ने। मैं इनको हाथ ना लगा दिए मेरे, बता दी। तू कोन मानना? तू कोन मानना? डट जा तू, डट जा तू, डट जा तू। मानदी ए कोनी। रांड। के रे बाबू? अरे, क्या होता? इन्ने बहू बांस की गेर रखी है। के कहा बहू ने? बांझ। इसी कौन लुगाई है जो माँ नहीं बनना चाहती और या उस पै ताने मारे है? बाबू, ये लुगाइयां का मामला है, इसमें नहीं पड़ेगा ना तो ये ठीक रहेगा। लुगाइयां बीच में क्यों ना आवे, इसने स्वाद आवे सै आती आणी, जिते तो ये बीच में खुट्टा रोप दे सै। तू इबकाल मार के दिखा मेरे, ये मेरा छोरा धोरै खड़्या है मेरे। यो किम्मे कोन कर सकता, तेरा मैं बिगाड़ दूंगा। मैं इनको ठीक है, बता दिया ले बात है। बता दी बात है। ते क्या कौन धंधा के? आजा, आजा तू, आजा, आजा। मैं भोबरा ठीक है। भोबरा खोल दूंगी। मैंने को चुप हो जा। बेकार आदमी। डट जा तू, काला उडाली। मैंने को काला उडाली हूँ मैं। अरे मैं काला उडाली दिखण लगी तन्ने आज। हाँ। मन्नै कोई ईंट धरी है, सिर में पाड़ दूंगा, ले टुकड़े कर दूंगा। तू किमे कोन कर सकदी। तो हमें एक बात बता दो मन्नै, हाँ, पाछले जन्म का किमे लेखा जोखा है के? अरे किमे रह रहा तो बैठ के हिसाब कर ल्यो। अरे इसने न्यू पूछ ले, लुगाइयां का माणसां का के काम सै? आऊंगा, जब मेरी बहू नै किमे कहेगी तो आऊंगा। अरे ठीक है। बहू बांझ है, अरे कहण लाग री, कर ले तू के कर। मैं इन्हें जान तै मार दूंगा भाई। ओ बाबू। ठीक है, जब मन्नै आगे बहू के बारे में किमे कहंदी पागी, मेरा बर्दाश्त नहीं होगी। तू न्यू कर, नाड़ खैंच दे आड़े तै, बस भाज जा। अरे इसमें काढ दे उरे तै, नाड़े खून हो जाएगा, बस बता दी पहले बात। या कड़ा का मर्डर करेगी या मेरे हाथे मरेगी, और किमे कोनी। मैं गंडासा काढ ल्याऊंगा भीतर तै। बाबू, तामे डट जाओ। ठीक है। माँ, के कहने कर डट जा तू, डट जा। तू एक बार डट जा। ठीक है। माँ, माँ, यो तो कांड हो जाएगा, कड़ै मर गे रे सारे। यो कित्ते कोन जा उरे तै के? मन को चले जा, अच्छा होगा तो। हुणी। थारा किमे कोनी बिगड़ै, मेरा तो मुंह तै लिकड़न दो रे, बता। अरे हुणी सही हो, हुणी एक आधा नै खावेगा यो। डट जा। मुंडो अंडो सा बैठा, चले जा, मन को चले जा बस। बाबू, पाँव पकड़ूं हूँ, बैठक संभाल ले। ना भाई, मैं बिक जाऊंगा। जाग के जो मन्नै ये बात कही है ना, अर जै यो ही पागी, ई रांड के दो राह करूंगा सीधे। अरे तो जा ना, ठीक सै। दो राह करनी है। देख लूंगा तन्नै। अंगली ना करा, काट दूंगी इसने। जा ना, तेरे बरगी भी सै काटण आली। ए बुडंगड़े। और इसा मैं ना सुन हो रहा जमा। आज इसने या बात सिखाई है, तड़कै और किमे सिखावेगी, बस या ही रहेगी। अरे ऊपर तो 70 खोट है, और फिर ऊपर तो बुढ़ो सिखा दिया। इसने नू नहीं देख्या। अब तू क्यां खातर टुकड़े खुआण लाग रही है इतना आड़े में? वो तो स्यान गया घुसड़ में। बांझ है तो सही फिर। जाण दे ना फिर, इसी है तो जोड़े की। मन्ने भी तो बेरा पाटा है, मेरा पोता पोती हो रहे हैं। चंपा, उरे क्यां तै बैठी है? क्यां तै उदास हो रही है? बस, न्यू बैठी हूँ, माँ के सामने नहीं आऊँ। क्यों? खामखां मैं दिखूंगी, उसका दिमाग खराब होगा। और फिर किमे कहेगी तो इसतै अच्छा न्यू है ना, अपना काम कर कर टल कै नै बैठ जावे। बेबे, इसी कोई बात कोनी, जे सारा काम बन गया था तो मेरे धोरे बैठ जांदी थोड़ी देर। ना चंपा, तू भी आराम करण लाग रही थी, मन्ने डिस्टर्ब करना ठीक ना समझा। बेबे, कोई परेशानी की बात कोनी, मैं तो अलगी ही बैठी थी। आ जा अर तो दो घड़ी बतला लिया अर। तो कोई बात कोनी, इब आगी तू मेरे धोरे। अच्छा चंपा, एक बात बता, जब मैं एक काम करण की कहूँ तेरे तै, तो तू कर देगी? क्यों नहीं, किमे भी काम बता दे, सारा कर दूंगी। घर का काम कोनी। तो? बस बात मनवाणी है। बात मनवाणी, इसी के बात है, बता। जे करण जोगी हुई तो कर दूंगी। मैं इस घर में ना रहना चाहती, जाना चाहूँ। मैं तेरे जेठ ने ना तलाक देना चाहूँ, पर वो मानता कोनी इस बात ने। तू माँ तै बात कर ले ना, माँ अपने बेटे ने समझा देगी, वो दूसरा ब्याह कर लेंगे, इस घर में वारिस आ जाएगा, उनकी भी वंश बेल चाल जाएगी और सारी समस्या ठीक हो जाएंगी। देख बेबे, तेरी सारी बात मान ली, या बात कतिए ना मानूं। अर क्यों तलाक देवेगी? हमने तो कोई दिक्कत कोनी तेरे तै। अरे औलाद की बात, वा हो चाहे ना हो, तो हमने न्यू अच्छी लागे। तन्ने अच्छी लागूं, मैं मान गई, पर एक बात बता, घर के जब बड्डे खुश कोनी मेरे तै, तो इसा घर में रहे तो फायदा ही के? मेरे जाण तै ही खुशी आऊंगी इस घर में। काला साया बन के रहना ठीक ना समझती मैं इस घर में। चल एक बात बता मन्ने, तू चली जाएगी और कोई दूसरी और आवेगी, जे उसके भी बालक ना होए तो फिर दोबारा कराओगा वो ब्याह? देख चंपा, या बात वो कहण लाग रहा था, या बात इब तू कहवे है। तो हम गलत कोनी कहंदे। तो इतना बुरा सोचे क्यों चालो हो, जिसे मेरे कर्म हैं, इसे अगली के भी कर्म पाओगे। तो नू क्यों ना सोचते कि उसके आए तै सब किमे ठीक हो जाएगा, बालक भी हो जाएगा, इस परिवार में, इस घर में खुशी आ जाएंगी। फिर वा खुशी तो न्यू भी आ जाएगी, जिस दिन यो मालिक सुनेगा नी, तेरे तै ही सुन लेगा। न्यू कह्या करै, बुढ़ापा में औलाद हो जे, अर तेरी भी एक दिन सुनेगा। ना। उदासा मन ना करे तू। मन्ने तो आस छोड़ दी चंपा। देख बेबे, आस ना छोड़े, इब्बे इतनी भी उम्र कोनी होई तेरी, 10 साल तो होए ब्याह ने, लोगां का 20-20 साल में होवे। ना, जा लिया वो टाइम चंपा, जब 20-20 साल में होया करते। इब तो न्यू कहवे हैं, आंधियां गए हो जा तो हो जा, ना तो फिर किसे बालक। अरे इब तो मेरे भी जच ली, 5 साल ती तो मन्ने भी न्यू कोशिश करी, हो जाएंगे, हो जाएंगे। देख, तू भी पुराणे जमाने के हिसाब तै बात करण लाग रही है। आजकल जमाने के हिसाब तै जी ले, ठीक सै। अर ये बात मैं कोनी कहूँ माँ ने, ना कहूँ जेठ जी ने। तो इब तो तू न्यू कहती, मैं कर लूंगी बात। और तो और कोई बात और तो करवानी, तन्ने घर तै काढण की मैं तो सपना में भी कोनी सोच सकती। तू भी बात कर सके है तोमर तै, तेरी भी मान लेगा, तू भी तो उसके बालकां बरोबर है, जो तू कहेगी, उन्नै समझाओगी तो वो समझ जाएगा। बेबे, मानू, मेरी बात मान लेंगे सारे, पर या बात मनाणी कोनी मन्नै, ठीक सै? अर खड़ी हो ले, आजा, चा बनाऊंगी तेरे खातर, उदासी ना बैठे, आजा। ले बता भाई, एक घंटा भी टूटी कोन छोड़ दे, सारा होद खाली पड़्या है अर सारी टंकी खाली पड़ी है। आज तो जोहड़ पे खोलणी पड़्या करेंगी। हैं? अर या लपाई लपुई कर राखी थी, याद में रहेगी। क्या हो गया? के बड़बड़ाण लाग रह्या सै? टूटी एक घंटा भी कोन छोड़ दे, आज तो जोहड़ पे खोलणी पड़्या करेंगी, गर्मी आगी। एक बात करूंगी, छो में ना आइए। बात इसी होणी चाहिए जिसमें मन्नै सुवाद आवे। ये रांड नै आड़े फका फका मारूंगा। पहले सुणेगा जिब्बे तो, उवे लाग्या रहवे, मार दूंगा अर मर ल्यूंगा अर। तू जा, बिक जा, ना मेरा दिमाग चकरावे, आड़े लोग तमाशे देखेंगे। फिर पहले सुणेगा जिद्दे तो, जिब बहू नै खुद नै कही है या बात, अक मैं म्हारे घरां चली जाऊंगी, अर थम थारे छोरे नै हटके ब्याह ल्यो। रो, ओड बड़ी बात है। ओड बड़ी, अरे तो सही तो है। तेरे में किसी बात करण लाग रह्या है? और पूरी बात तो सुण ले। अगली न्यू बोली भाई, घरां बिक जांगी, छोरे नै ब्याह ले। अगली न्यू कह है। क्यां तै लड़ण लाग रहे हो तुम उरै? या मैं क्या सुणन लाग रह्या हूँ? के सुण ली बाबू, किमे बताओ भी गा। अरे यो ना बताऊं, मैं बताऊंगी बेटा, मेरे आगे बात करी थी रीना नै। न्यू बोली माँ, मन्नै तो देखे 10 साल हो गए, मेरे तो बालक होए कोनी। अर कोई और आ जाएगी थारे बेटे कै, भाई उसके बालक हो जाएंगे, नामना चाल जाएगी। बात या थी, देख अगली राजी तो फिर आपणे क्या आड़ लागे भाई? अरे टिंगरे, तन्नै भी दूसरी बहू भावे है के? बाबू, मैं क्यां की चाहूं था, या एक आ री है, इसनै तो मेरी माँ ढंग से रहण भी कोन देंदी। यो छोरा नाटण लाग रह्या, किसके पल्लै लाओगी धक्का? एक बात बता बाबू, जब मन्नै ही कोन करणा दूसरा ब्याह, तो खामखा के ड्रामे क्यां खंडाण लाग रहे हो रे? फिर ये जकरे कुकर चाले हैं? अरे मेरी माँ नै पूछी या बात है। तो अगली कोनी रहणा चाहती इसकै, न्यू कह सै मैं तो जाऊंगी, बता। या सारी आग उरै तै लायोड़ी पाओगी। बेटा, फालतू बोलण की जरूरत नहीं है। जिस दिन रोला मचा ना अपणे घर में, उस दिन पाछे जब मन्नै किमे भी कही हो, तो मैं नख चीर खींच दूंगी, सात एक भी कोनी। अर जै इस बात में झूठ पागी ना रांड, तेरा बैग ठुआ दूंगा। बेशक, मैं तैयार सूं। बेशक, मैं अच्छे झूठ क्यों बोलूंगी? मन्नै कोनी करणा दूसरा ब्याह, मैं आड़े खुश हूँ। तमनै अगर इतनी सेधन हो रही है, तो मैं लेके चल्या जाऊंगा। ना, गेल्यां तो मैं कोन जाण दूं। किसी बात करण लाग रहे, देख क्यूकर लड़ण लाग रहे हैं। जिद मैं इनको सोने पर सुहागा होण लाग रहा, काम बणन लाग रहा, अगली हाँ, तेरे तो मन में लड्डू फूटेंगे, तेरे तो मन की होण लाग रही है माँ। ठीक है भाई, तन्नै तो सुहांदी कोनी शुरू तै। भाई कर ल्यो तम थारली, मन्नै तो देख बताई अगली नै कही है तो मन्नै थारा का जिक्रा कर दिया, वही थारी सलाह है देख। रे रांड, जै इसतै भी कोए बुरी आगी, फिर के करेगी? वो देख, आगे की आगे नहीं सोच्या करे, एक बार जो काम हो उसनै तो काम करो। कोनी आण दूं यो तो मैं, ना सपने ले। ठीक है, बस मेरा आगे के है, मन्नै तो वाए बात है, घर में जिक्रे चाले थे, आड़े बता दिए, ना बताऊं तो दुख है, बता दूं तो दुख है, स्यात आ रही है बीच में मेरी। माँ, अगर उसनै या बात कही है ना, तो मैं बात करूंगा उससे। प्रदीप, बेटा, बहू नै समझा, मन्नै बालकां की जरूरत कोनी, दूसरे के हो जाएंगे बालक, उनका गोद ले लेंगे। उन्नै बहू बणाई को ल्याया मैं, बेटी बणा के ल्याया था, अर इस घर में उसकी डोली आई है, इब उसकी अर्थी जागी। तेरा तो दिमाग सै ना घुटने में जा लिया सच में। तू रहण दे बाबू। भाई, या कोनी मानना, लठ गाड्डे बिना बेटा। बात नै आड़े दाबो, मैं करूंगा जाके बात उससे। हाँ, ठीक है बेटा, तू बात कर उसके गेल्यां, बढ़िया गेल्यां एक बे। ठीक सै बाबू। अर फिर मन्नै बता। ना किसे आगे कोई जिक्रा मत करिए, अर ना तन्नै किमे करण की जरूरत इतना। ना, ठीक सै, मैं किमे कोन करता। ठीक। मन्नै एक बात बता द्यो, या माँ सारी हाण रीना गेल्यां क्यों पड़ी रहवै? तम समझा कोन सकदे? म्हारा बरगा नकटा कोनी होगा कोई, जो हर बार माँ नै नहीं टोकदा होगा। के करूं, बाबू भी गेल पड़ ले है। अक मारूंगा, रांड नै मारूंगा, ये बुढ़ापा में इनके जूत बाज जाएंगे, अर किमे कहाणी बण जाएगी, तो मुसीबत खड़ी हो जाएगी। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इस टेम नै टपा ल्यो, या कोई ना कोई भोई बढ़ रही है घर में। इस तरह टेम कोनी कट्या करे, सब दिन सवेरे शाम जद भी देखा उसके पीछे पड़ी रहवै। या कोई अच्छी बात है? कोई अड़ोस पड़ोस में सुणे तो के सोचेगा, सारी हाण बांझ, बांझ, बांझ। यो मतलब होवै, वा भी सासू कहवै इसी इसी बात। सासू कहा करे इस तरह की बात है, और कुण कहा करे? दुराणी जिठाणी कह्या करे, इसे बात का तो तमनै बेरा कोनी। इब के बताऊं भाई मैं, इब मैं किमे कह कोन सकदा, ज्यादा बोलण लाग जाऊं तो मेरे ती तो न्यू कह दे है, अक तू मेरा जाम रहा, अक मैं तेरा जाम रही हूँ, तन्नै घणा बेरा है। बस यही तो कमी है, किसे की सुणदी कोन्या। उसके ऊपर के बीते बेचारी के ऊपर, वा मैं जाण सकूं। यार, मैं न्यू चाहूँ हूँ, अक आपां नै एक महीने के व्रत रख ल्यां बाबा के, अर सुण ले तो भाभी के बालक हो जा, अर सारा कलेश मिट जा। मन्नै कोई अर्ज कोनी, जिस तरियां भी करोगे मैं थारे गेल हूँ। वा के न्यू चाहवै मेरा बालक ना होवै, वा भी यही चाहवै उसका बालक हो जाए बेचारी के। अर एक तो ऊं भी या बताऊं, औलाद औलाद आला ना यो झंझट ए माड़ा है। वैसे कि यो न्यू कोन कह्या करैं, मन का पाप है, यो पाप सै यो वैसे। हाँ। मोह में मरण लाग रहे, हाँ, मेरे न्यू हो जा, मेरे न्यू हो जा, किम्मे कोनी, ना तो गेल लेके जाणा अर ना उरे छोड़ के जाणा, सारा सौदा उरे के उरे रहणा। जिसका है ना वो आवैगा अर उसने बरत के चल्या जाएगा। देख किस तरियां बोलण लाग रहे हैं, तू भी किसे का जाम्या होगा, हैं? फेर तेरा ब्याह होया है, इब तेरा औलाद जामेगी, फेर उनका ब्याह होगा, या तो सृष्टि है। सृष्टि तो है, लेकिन न्यू कहूँ सृष्टि की माता तू, औलाद का सुख है, किसे के इंसान का है कि नहीं है, वो तो समय के गर्भ में है। अगर जिसकी बुढ़ापा में सेवा पाणी लेके राखी होगी, चाहे उसका आगे पीछे कोई ना हो, उसकी तो न्यूए तान बाजेगी। बस रहण दे, घणा ज्ञान मन्नै ना देवै, मन्नै तो भतेरा ज्ञान सै। या ज्ञान की बात नी, तेरी माँ गेल्या करया कर, किमे बुद्धि में बड़ जाए उसके। घर का वारिस, घर का वारिस, बता क्यां का वारिस? तेरे ये विचार है, ये विचार तेरी माँ के क्यां तै कोनी होंदे? ताम भी उसे की औलाद होगी, के न्यारे सो? न्यारे तो कोन्या, संस्कार तो उसे माँ के हैं, लेकिन यो फर्क बेरा ना क्यूकर आया है। समझा ले तेरी माँ नै, जे ये विचार रह गए नी, तो एक ना एक दिन मैं जरूर स्यामी बोलूंगी। मैं कोनी सुणू रोज की रोज ये बात जो रीना नै कहे जावै। ये खेड्डू और तो चाल ले रहे हैं, तू एक और तैयार हो जा, चल, कह दूंगा आपे मैं। बेरा नी के मान रहे आपनै आप, हैं? समझाण का फर्ज होया करै बेटा बेटी का, फेर ना थारे तो बुत्त में कोनी बड़दी। हाँ, कोनी बड़दी बात है, तू आई है समझदारी में, इब्बे किमे ज्ञान बड़न लगा दिमाग में, फेर समझाया करांगे। दिमाग खराब कर रख्या, औलाद, औलाद, साली औलाद। के चल रहा दिमाग में? कुछ भी ना। दुखी हो ली मेरे तै? तेरे तै दुखी कोनी हुई, अपने आप पे तै दुखी हो रही। तो फिर तेरे दिमाग में या बात कुकर आगी, तू इस घर नै छोड़ के चली जाओगी और मन्नै भी छोड़ देगी? तो और के करूं, तेरे तै कही थी तलाक दे दे, तू तो मान्या कोनी, तो यही बात आगे पहुंचानी पड़ी मन्नै। फिर तन्नै के उम्मीद है, बन जाएगी बात? क्यों ना मानता तू, क्यों पागल हो रहा है? इस घर का भविष्य नहीं हूं मैं? वो फैसला मैं लेऊंगा। तो मेरा भी तो किमे हक होगा कि मैं फैसले ले ना सकती? तो तू मन्नै बता ना। बताई थी ना। तू उन आदमी आगे क्यों बतावै है? उनका आगे इसी बात क्यों करै है जो तन्नै खुद इस घर तै लिकाड़ की राजी है? मैंने पहले तेरे आगे बताई थी, तू मान्या? हाँ, तो मैं क्यों मानूंगा? ये बात मानने वाली है ही नहीं यार। जीवन साथी के हो है? तू के चाहवै है? मैं घुट घुट के मर जाऊं आड़ै, नू चाहवै के? कोनी बर्दाश्त होता। एक काम कर ले फिर, आपां उरे रहंदे कोनी। साला कोई तन्नै, तू किसे नै नहीं दिखेगी ना, कोई कहणी आए कोनी। ना, ना। चल मेरे गेल्लै, बैग ठा तेरा। मैं यो काम भी ना कर सकती। अरे तन्नै इस घर तै जाणा है ना, तो मेरे गेल्लै चाल। तो मन्नै जाणा है ना। तो मन्नै छोड़ के क्यों जावै फिर? इस घर का बेटा थोड़ी दूर करना है, वारिस तो दे ना सकती। तो इस घर में एक और बेटा है, वो दे देगा वारिस। ना। पोता पोती दे चाहिए उनने। तेरी वंश बेलर है, उसका के? मैं खुश हूँ बाबा, आपां अनाथ आश्रम में तै ले लेंगे। ना। अगर घणी ये बात दिखा है तो तेरी माँ नै खुद का खून चाहिए है। अरे खुद का खून देणी, मैं एकलौता कोनी उनका है। आगी बात समझ में? कुछ बड़ा है भेजे में तेरा है। तेरी वंश बेल का के है रे? वो अरे आग लागण दे यार, मरण दे दुनिया नै, मन्नै दुनिया तै कोई मतलब कोनी। मैं तेरे खातर सोचण लाग रही हूँ, क्यों इतना चो हो रहा है? हाँ, तो मैं तेरे खातर सोचण लाग रहा हूँ। मत सोचो मेरे खातर, मत सोचो, भतेरा सोच लिया। सोच सोच के 10 साल काट दिए तन्नै, इब तो बस कर। फिर तो एक काम कर, तू भी सोचना बंद कर दे कि इस घर तै चली जाएगी। फेर आपां वचन दे राखे हैं सात जन्म देंगे, तू तो इसे में छक ली। बस मेरे में और हिम्मत कोनी रह रही, भतेरे साल वचन पुगा दिए मन्नै, इब मेरे पै कोनी निभाए जावैं वचन। फिर तो मैं भी तंग आ लिया। एक काम करां, हाँ, कलेश खत्म हो जाएगा। हाँ। सल्फास की गोली ल्याके दोनों जने खा जाएंगे। किसी बौली बात करण लग रहा है, करण वाला काम क्यों ना कर लेता तू? मर जावां हाँ। फिर तू के बोलण लाग रही है तू? यो मरण तै भी बड़ा काम होण लाग रहा रे। अपने आप कोनी दिखती तन्नै? कुछ कोनी होंदा। मेरे दादा था ना, उसने भी दो ब्याह कर रखे थे। ठीक सै, और देख दूसरी काम यार, दुनिया ने के करया है अर के नहीं, मन्नै उन तै कोई मतलब नहीं है। वे यार, एक बात बता, किसी का के मजबूरी रही है, आपां नै के बेरा इस चीज का? तो मजबूरी अपणा भी तो हो रही है ना। ना, मेरे कोई मजबूरी अच्छा, नहीं। मैं तलाक भी कोन देऊं और यो घर छोड़ के भी कोनी जाऊं। हाँ। दूसरा ब्याह कर ले, अच्छा। मैं आड़े रह लूंगी। ये तो मान जा। ये तो माँ है, बाद में एक और आ जाएगी, तन्नै कूण में बिठा देंगे उरै। आगी बात समझ में? किसे राह भी ना मानता ना तू, बैठ जाऊंगी मैं कूण में, मन्नै दिक्कत कोनी हो, तन्नै दिक्कत क्यां तै हो रही है? मन्नै है दिक्कत है, मैं तन्नै दुखी नहीं देख सकता, तो बस आड़े बात खत्म है। घणी खुश हूँ ना मैं, बहुत घणी खुश हूँ ना। जिसे भी है, आपां एक दूसरे का आगे शेयर कर लिया। ठीक सै। तो आगे ये जिक्र नहीं आना चाहिए इस घर में। बता दी है। और एरा लगा दी। भाभी, क्या खातर बुलाया था? कोई काम ही था, जदे बुलाया था। बता भाभी, के काम था? ठीक है, तू घेर में आ गया, कोई कोन दिखदा उरे, काम ही ऐसा है, के करूं? भाभी, तू तौली बता दे, मन्ने मेडिकल में जाणा है, कोई कोनी उड़ै। देवर, मेडिकल का ही काम था, मन्ने मिसकैरेज आली गोली चाहिए थी, वे ल्या दे। किसी बात करे भाभी तू, अर किसने देवैगी गोली वे? किसने देऊं थी, औरां खातर थोड़ी मंगाऊंगी, खुद खातर ही मंगाण लाग रही हूँ। भाभी, यो पाप मेरे पे कोनी होवै। देख देवर, तेरा हाथ जोड़ूं। भाभी, किसे ने बताइए भी ना, जोड़ा है। और तू मन्ने ल्या देवे। ना भाभी, मैं को ल्याऊं। क्यां तै? के समस्या है? भाभी, मेरे तो किमे समस्या कोनी, तू तेरी बता, तेरे के समस्या है? तेरा धक्का ब्याह हो रहा है, बालक कोन जामणा चाहती तू? देख देवर, ना तो तन्ने कोई बात बता सकदी, ना किमे समझा सकदी। उन टेबलेटां की मन्ने बहुत जरूरत है। देवर, तू यो काम कर सके, मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है, जदे तो मन्ने बुलाया है तू। भाभी, किसे ने बेरा पट गया ना, मेरी दुकान का भी ताला लाग जाएगा और सारा गाम में थू थू हो जाएगी मेरी। देवर, किसे ने कानो कान खबर कोनी होवे, बेरा भी कोनी पाटण दूं, ना तेरा नाम आवे कदे। भाभी, गोली तो मैं ल्या दूंगा, पर किसे ने तीसरा ने बेरा नहीं पड़ना चाहिए कि मन्ने गोली ल्या के दी थी तेरे ती। ठीक सै देवर, और ज्यादा देर उरा खड़्या होगा नी, किसे ने शक हो जाएगा। तू आज के आज ल्या के दे दिए मन्ने। ठीक सै भाभी, मैं शाम ने ल्या के दे दूंगा। ठीक सै। इस समस्या का हल उरे न्यू होगा। बेरा की बात सै, मन्ने भी ना लेके गया टिंगर, के दिक्कत होगी? कड़ै जा रहा है? डॉक्टर के लेके जा रहा चंपा ने। कालजे तो मेरे तो खड़्या ही कोनी रह जांदा, पायां तले की धरती लिकड़ रही। के होगा बेरा को? या है के, या तो बालक तो। बाबू, उठिए एक बार। प्रदीप। के बात सै बेटा, बूढ़ी के? के बताई भाई? लेट जा एक बार। बैठ जा बेटा। कोई ना, आराम से। बैठ जा। माँ, लत्ता ठीक कर दे थोड़ा, हाँ, बाबू खड़्या है। अरे बाबू तो चल्या जागा बैठक में, किमे बात सै वा बता दे ना मन्ने। मैं हाँ, बात तो के बताणी है, जो नाश होणा था वो तो हो ही लिया। बता दे ना घुमावे, मेरा कालजा लिकड़्या जाण लाग रहा सै। बालक की गड़बड़ हो ली। हैं? गड़बड़ हो ली? हाँ। पर बोझ भार का भी काम कोन करवाया मन्ने तो। बोझ भार ते दिक्कत ना बणी या। तो? गोली खाई इसने तो। गोली खाई सै? हाँ। ओहो। ए मानस खाणी, लिकड़्या तू बाहर। इसने क्यों कहा फिर? मन्ने कुछ चुप हो जी पहले। होया के है? पड़गी कालजे में ठंडक तेरे इबे। क्यों होया? इसने गोली दे के पड़गी के ठंडक है, कर लिया आप की है बरोबर है। चंपा, मतलब बालक? बालक गया, ठीक सै, गोली दे दी ल्याके, अरे सूधी ना बने। बहुत बढ़िया, सही हो गया माँ। मन्ने कुछ चुप रह भाई। तेरे बेटे की कसम माँ, मन्ने को गोली मेरे बेटे ने इस घर में जो काका होया कर दिन 24 घंटे बालकां खातर, कद्दे वंश बेल नहीं चाल लगी इस घर की। तो बाबू, या बात मेरी माँ ने कह, या यो रोणा है ना, सारा मेरी माँ का गिरोड़ा है। और आज वो रोणा मेरा कड़ै लग रहा है, इनका ऊपर है। मैं को सारा इनकी भी आगे की वंश बेल मेट दी। आए, तन्ने न्यू बेरा था, अक्सर उस दिन की मैं न्यू नाट्या करती है कि इसका धोरै भी मत जाइए, धोरै भी मत जाइए। इसका दिएड़ा सौदा क्यों खाया? माँ, क्यों इतनी बोलण लाग रही है? इसमें इसकी कोई गलती कोनी। मैं खुद गोली ले आई हूँ मेडिकल पर तै, अर वे ले आई है। के न्यू बता गई थी बेबे तन्ने, जो तन्ने गोली लेके नर खाणी पड़ी? तो और के करदी माँ, सारी हाण बेबे के गेला पड़ी रहवे तू। मन्ने सोच लिया था, जे मेरा बालक हो जांदा नी, तो इसकी कदर घट जांदी, तो इसने घर तै बाहर काढ देंदी। ऐसा क्यों करा चंपा तन्ने? ला, बेबे। देख, तेरे बोली ताना के परिणाम देख, इस बहू ने भुगते हैं। देख रांड, तन्ने इसकी भी वंश मेल मेट दी। इब दोनों बेबे बराबर होगी, कौन सी ने किमे ना कही है। इब दोनों ने काढ दे घर तै, काढ, अर गेल तू लिकड़। एक नौकर डब्बा लिया और वो और बांट दे। भाई, मेरे तो एक झमेला समझ में नहीं आणा रे, क्यों औलाद का पाछे पड़ रही है, हैं? औलाद का सुख किसके भाग में है, किसके भाग में नहीं है, बेरा है के थमने? तेरा चाहयोड़ा हो गया इसका, कोनी होया ने, ऊपर आले का चाहयोड़ा होया होगा। माँ। इब किस पे मांगेगी बेटा? मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे, मैं यो काम करना कोनी चाहती। गलती तेरी कोनी बेटी, गलती मेरी है, मेरे बोलां की है। मन्ने इतने घाटे बोल बोले, अक आज तन्ने इतना बड़ा कदम ठाणा पड़ गया। मानी नहीं रांड, धरती पर पानी टेक्या, रै मन्ने 20 बै समझाई, भगवान, ये कुदरत की देन होवे है। मान जा, मान जा। बेटी, मन्ने माफ कर दी। जै थारे दिल में किते जगह हो तो। माफ करण जोगी तो कोनी मैं, इसी सी नै तो सजा मिलणी चाहिए। बस किमे ल्या के दे दो और मैं खा जाऊंगी, मैं कोनी जीणा चाहती। माँ, इस सोच नै सुधार ले, सारी हाण मरण मारण पर रह जेगी, खुद भी जी ले अर होरां नै भी जीण दे। देख, कितनी बढ़िया बहू है मेरी, दोनों दुराणी जिठाणी है, अर फिर भी एक बाहण बरगा प्यार दिखा रही है। अर तू देख रांड, तन्ने के करया इन बहुआं गेल्या? मन्ने माफी मांग तो ली। तू माफ करण जोगी कोनी। बाबू, किसी बात बोलण लाग रहे हो? जे माँ इतनी गलती माने तो माफ कर द्यो नी। हाँ बाबू, सही कहण लाग रहे हो। बेटी, थारे संस्कार आगे है ना, इसकी कोई माफी नहीं है। माँ। बाबू, गलती तो माफ करनी पड़ेगी, इंसानां तै गलती होया करे है। अर माँ, अगर तू ना इब्बे भी इस तरह की सोच रखेगी ना, बार बार माफी नहीं मिल्या करे है। अर वारिस तो अगर अपने कर्मां में लिखे होंगे ना, और हो जाएंगे। अगर कर्मां में उनका वारिसां का सुख ए नहीं होगा ना, तो कितने मंदिर मस्जिद पूज ले तू, एक भी नहीं होगा, और ना तन्ने सुख की प्राप्ति होगी।